Harihi Om. Shri Gurubhyo Namaha. These slokas are recorded by separating the stanza word by word for easy learning. Please share your feedback in the comment. Kindly subscribe and share to others. Om Namo Bhagavate Vasudevaya. Om Namo Narayanaya. Shloka 8. There was he seated on a bed made of the king serpent Adisesha. He wore ornaments, divine weapons, and a yellow silk garment. Goddess Lakshmi was by his side, and his form shone like dark, fresh rain clouds. He is the supreme ruler over the Trinity, Brahma, Vishnu, and Mahesh, and is the main subject of all the Vedas and scriptures. To that being, the embodiment of liberation and identical to you, both you and your dear friend Arjuna bowed down. ஸ்லோகம் 8. அங்கு ஆதிசேஷன் என்னும் நாகராஜனின் படுக்கையில் அவர் அமர்ந்திருந்தார். அவர் ஆபரணங்களையும் தெய்வீக ஆயுதங்களையும் ஒரு மஞ்சள் பட்டு உடையையும் அணிந்திருந்தார். லட்சுமி தேவி அவர் அருகில் வீற்றிருந்தார். அவரது வடிவம் கருமையான புதிய மழை மேகங்களைப் போல பிரகாசித்தது. அவர் மும்மூர்த்திகளான பிரம்மா, விஷ்ணு, மகேஷ் ஆகியோருக்கு மேலான பரம ஆட்சியாளர். மேலும் அனைத்து வேதங்கள் மற்றும் சாஸ்திரங்களின் முக்கிய பொருளாகவும் திகழ்கிறார். முக்தியின் உருவமாகவும் உன்னை போன்றவராகவும் இருக்கும் அந்த பரம்பொருளுக்கு നീയും ഉൻ അൻപാന നண்பർ അർജുനനും തലൈ വണങ്ങിനീர்கள். അവിടെ ആദിശേഷൻ എന്ന രാജസർപ്പത്തിന് മുകളിൽ ഒരു കിടക്കയിൽ എന്ന പോലെ അദ്ദേഹം ഇരിക്കുന്നു. ആഭരണങ്ങളും ദിവ്യായുധങ്ങളും മഞ്ഞ പട്ടുവസ്ത്രവും ധരിച്ചിരുന്നു. ലക്ഷ്മി ദേവി അദ്ദേഹത്തിന്റെ അരികിലുണ്ടായിരുന്നു. അദ്ദേഹത്തിന്റെ രൂപം ഇരുണ്ടതും പുതുമയുള്ളതുമായ മഴമേഘങ്ങൾ പോലെ തിളങ്ങി. ത്രിമൂർത്തികളായ ബ്രഹ്മാവ്, വിഷ്ണു, മഹേശ്വരൻ എന്നിവരുടെ മേലുള്ള പരമാധികാരിയാണ് അദ്ദേഹം. എല്ലാ വേദങ്ങളുടെയും പ്രധാന വിഷയമാണ് അദ്ദേഹം. മോചനത്തിന്റെ മൂർത്തീഭാവവും താങ്കളെ പോലെയുള്ള ആ അസ്തിത്വത്തിന് താങ്കളും താങ്കളുടെ പ്രിയ സുഹൃത്ത് അർജുനനും വണങ്ങി. ശ്രീമൻ നാരായണീയം ദശകം 88 ശ്ലോക 8. തത്ര ആസീനം തത്രാസീനം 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 ഭുജംഗ അധിപ ശയനതലേ ഭുജംഗ അധിപ ശയനതലേ ഭുജംഗാധിപ ശയനതലേ ഭുജംഗാധിപ ശയനതലേ ഭുജംഗാധിപ ശയനതലേ ദിവ്യഭൂഷ ആയുധ ആദ്യൈഃ ദിവ്യഭൂഷ ആയുധ ആദ്യൈഃ ദിവ്യഭൂഷായുധാദ്യൈഃ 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 തത്രാസീനം ഭുജംഗാധിപ ശയനതലേ ദിവ്യഭൂഷായുധാദ്യൈഃ തത്രാസീനം ഭുജംഗാധിപ ശയനതലേ ദിവ്യഭൂഷായുധാദ്യൈഃ തത്രാസീനം ഭുജംഗാധിപ ശയനതലേ ദിവ്യഭൂഷായുധാദ്യൈഃ ആവീതം പീതചേലം ആവീതം പീതചേലം ആവീതം പീതചേലം പ്രതിനവജലദ ശ്യാമലം പ്രതിനവജലദ ശ്യാമലം പ്രതിനവജലദ ശ്യാമലം ശ്രീമദംഗം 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 ആവീതം പീതചേലം പ്രതിനവജലദ ശ്യാമലം ശ്രീമദംഗം ആവീതം പീതചേലം പ്രതിനവജലദ ശ്യാമലം ശ്രീമദംഗം ആവീതം പീതചേലം പ്രതിനവജലദ ശ്യാമലം ശ്രീമദംഗം തത്രാസീനം ഭുജംഗാധിപ ശയനതലേ ദിവ്യഭൂഷായുധാദ്യൈഃ ആവീതം പീതചേലം പ്രതിനവജലദ ശ്യാമലം ശ്രീമദംഗം തത്രാസീനം ഭുജംഗാധിപ ശയനതലേ ദിവ്യഭൂഷായുധാദ്യൈഃ ആവീതം പീതചേലം പ്രതിനവജലദ ശ്യാമലം ശ്രീമദംഗം
तत्रासीनं भुजङ्गाधिपशयनतले दिव्यभूषायुधाद्यैः आवीतं पीतचेलं प्रतिनवजलदश्यामलं श्रीमदङ्गम् मूर्तीनाम् ईशितारं परम् मूर्तीनाम् ईशितारं परम् मूर्तीनामीशितारं परम् मूर्तीनामीशितारं परम् मूर्तीनामीशितारं परम् इह तिसृणाम् हिह तिसृणाम् एकम् अर्थं श्रुतीनाम् एकम् अर्थं श्रुतीनाम् एकम् अर्थं श्रुतीनाम् मूर्तीनामीशितारं परमिह तिसृणामेकमर्थं श्रुतीनाम् मूर्तीनामीशितारं परमिह तिसृणामेकमर्थं श्रुतीनाम् मूर्तीनामीशितारं परमिह तिसृणामेकमर्थं श्रुतीनाम् त्वाम् एव त्वं परात्मन् त्वामेव त्वं परात्मन् त्वामेव त्वं परात्मन् त्वामेव त्वं परात्मन् प्रियसखसहितः प्रियसखसहितः नेमिथक्षेमरूपं नेमिथक्षेमरूपं त्वामेव त्वं परात्मन् प्रियसखसहितो नेमिथक्षेमरूपम् त्वामेव त्वं परात्मन् प्रियसखसहितो नेमिथक्षेमरूपम् त्वामेव त्वं परात्मन् प्रियसखसहितो नेमिथक्षेमरूपम् मूर्तीनामीशितारं परमिह तिसृणाम् एकमर्थं श्रुतीनाम् त्वामेव त्वं परात्मन् प्रियसखसहितो नेमिथक्षेमरूपम् मूर्तीनामीशितारं परमिह तिसृणामेकमर्थं श्रुतीनाम् त्वामेव त्वं परात्मन् प्रियसखसहितो नेमिथक्षेमरूपम् मूर्तीनामीशितारं परमिह तिसृणामेकमर्थं श्रुतीनाम् त्वामेव त्वं परात्मन् प्रियसखसहितो नेमिथक्षेमरूपम् तत्रासीनं भुजङ्गाधिपशयनतले दिव्यभूषायुधाद्यैः आवीतं पीतचेलं प्रतिनवजलदश्यामलं श्रीमदङ्गम् मूर्तीनामीशितारं परमिह तिसृणामेकमर्थं श्रुतीनाम् त्वामेव त्वं परात्मन् प्रियसखसहितो नेमिथक्षेमरूपम् तत्रासीनं भुजङ्गाधिपशयनतले दिव्यभूषायुधाद्यैः आवीतं पीतचेलं प्रतिनवजलदश्यामलं श्रीमदङ्गम् मूर्तीनामीशितारं परमिह तिसृणामेकमर्थं श्रुतीनाम् त्वामेव त्वं परात्मन् प्रियसखसहितो नेमिथक्षेमरूपम् तत्रासीनं भुजङ्गाधिपशयनतले दिव्यभूषायुधाद्यैः आवीतं पीतचेलं प्रतिनवजलदश्यामलं श्रीमदङ्गम् मूर्तीनामीशितारं परमिह तिसृणामेकमर्थं श्रुतीनाम् त्वामेव त्वं परात्मन् प्रियसखसहितो नेमिथक्षेमरूपम् तत्रासीनं भुजङ्गाधिपशयनतले दिव्यभूषायुधाद्यैः आवीतं पीतचेलं प्रतिजनजलदश्यामलं श्रीमदङ्गम् मूर्तीनामीशितारं परमिह तिसृणामेकमर्थं श्रुतीनाम् त्वामेव त्वं परात्मन् प्रियसखसहितो नेमिथक्षेमरूपम् तत्रासीनं भुजङ्गाधिपशयनतले दिव्यभूषायुधाद्यैः आवीतं पीतचेलं प्रतिनवजलदश्यामलं श्रीमदङ्गम् मूर्तीनामीशितारं परमिह तिसृणामेकमर्थं श्रुतीनाम् त्वामेव त्वं परात्मन् प्रियसखसहितो
निमिथक्षेमरूपम् तत्रासीनं भुजङ्गाधिपशयनतले दिव्यभूषायुधाध्यैः आवीतं पीतचेलं प्रतिनवजलदश्यामलं श्रीमदङ्गम् मूर्तीनामीशितारं परमिह तिसृणामेकमर्थं श्रुतीनां त्वामेव त्वं परात्मन् प्रियसखसहितो नेमिथक्षेमरूपम्